शेरू थाड़ियल जरूर आहे, ॾोहारी आहे, पर अलीअ जो गुलाम आहे। सुठो अथई त सम्झी वञ, न त इन जो अंजाम ॾाढो बुरो थींदई। मुंहिंजे अंजाम जी परवाह न कयो, पहिरियों तव्हां पंहिंजे पुट खे सम्झायो। मतलब त जेका अवां जी मर्ज़ी भोतार या बनी कंदो केर, हे ढोलू या पोइ ही कमदार, इहो ज़ुल्म आहे। यार तोखे ॿिया पैसा खपनि त बि मां ॾियण लाइ तयारु आहियां, पर पंहिंजी लालच खे पंहिंजे अंधे खूह मां कढी छॾ। अस्सलाम वालेकुम। हाल है? खैर मजे में? बात तो सही है। हाल है? हलारा खुशा केरा? भा जलाल, मां तव्हांजे उताक ते वियोसि, पर रेस कमाल उताक ते कोन हो। रेस मां पंहिंजे दोस्त सारंग खे 3 लखनि जो चेक ॾिनो हुयो ऐं हू उन वक़्तु उन जा हालतूं तमामु ख़राबु हुयूं। मां सिर्फ़ु मदद ख़ातिर उनखे पैसा ॾिना हुया ऐं उहो चेक कैश कराइण बाद हाणे मूंखे जॾहिं पैसे जी ज़रूरत पई आहे त मूंखे पैसा ॾियण खां नाबरी वारी बीठो आहे ऐं पैसा नथो ॾे। चए थो त जेको तोखे करिणो आहे वञी कर। सो मां इन लाइ अव्हां वटि आयो आहियां। उन जी एतिरी जुरत जो हू तोसां फराड थो करे, इहो मां कॾहिं बि थियण न ॾींदुसि। हालार तूं दिलि जाए कर अदा कमाल त सॼे ॻोठ वारनि जो भलो थो चाहे, पर कुझु दोस्त लालच में अची दोस्तनि सां फराड था कनि। अहिड़नि लालचनि ऐं फराडनि खे मां हिन ॻोठ में कॾहिं बि बर्दाश्त न कंदुसि। हलार तूं दिलि जाए कर, इहो सारंग सुभाणे ई तोखे पैसा ॾेई वेंदो। रेस मूंखे इन चेक जी, मूंखे इन पैसनि जी धन दौलत जी का बि ज़रूरत कोन्हे। तव्हांखे त ख़बर आहे त अल्लाह जी महिरबानी सां मां ख़ुशि घराणे जो आहियां। मूंखे सिर्फ़ु ॾुख इन ॻाल्हि जो आहे त सारंग मूंसां इहो एॾो धोखो छो कयो। दोस्तीअ जी आड़ में पैसा मुंहिंजो चेक वठी मूंसां एॾो धोखो। यार हुनखे इहा शइ कोन जुॻाइणी हुई, पर मूंसां हेॾी दगाबाज़ी हुन कई आहे, हेॾी पंहिंजी बचपन जी दोस्ती हुन दोस्ती विञाए छॾी आहे। मां वटि दाई आयो आहियां त इन शइ जो अज़ालो कयो ऐं असां दोस्त जीअं बचपन में हुयासीं वरी असांजी दोस्ती बहाल थिए। मां एतिरा कई चेक रेस क़ुर्बान करे सघां थो पंहिंजी दोस्तीअ जी। ठीकु आहे लार, तोसां इंसाफ़ थींदो, तूं कंहिं बि ॻाल्हि जी ॻणती न कर। हा जलाल, ॿियो त ठहियो, हालार खे शेरूअ जे हथों माराइण पियो चाहे। शेरूअ जे साथीअ जो मां पाण ॿुधो आहे, उन शेरूअ ॾे फोन कई ऐं चए पियो त सारंग असां सां दगा कई आहे ऐं हालार ॾोही न आहे। रुस्तम, एतिरा ॾींहं तूं ख़ामोश छो है? सारंग त हद पार करे छॾी आहे। उन कमीने खे अहिड़ी त सज़ा ॾींदुसि जो को बि पंहिंजे दोस्त सां न गदारी कंदो न फराड कंदो, जो जलाल खान जे ॻोठ में रही करे जलाल जे माण्हुनि ते ज़ुल्म थो करे। रुस्तम, दिल त चए थी सारंग खां पहिरियों तोखे मारिया। अरे अगरि अहिड़ी ॻाल्हि हुई त तो बाबा साईं या चाचा खे छो न ॿुधायो? तोखे ख़बर न आहे त ही हलार असांजो पंहिंजो आहे, पंहिंजे रत मां आहे। उन सारंग जी एतिरी जुरत, हालार तोखे परेशान थियण जी का बि ज़रूरत न आहे। रहियो सारंग, उनजो उहो त हशर कंदुसि जो उहो वरी कंहिंसां फ्रॉड न कंदो।
आदिल मूं तोखे सिर्फ़ु हिते इन लाइ घुरायो आहे त सारंग मूंसां सुठो न कयो आहे। छा कयो आहे सर? आदिल सारंग मूंखे पंहिंजो मसइलो ॿुधाए चयो त मूं ते वॾो कर्ज़ो आहे ऐं उन जे करे मूंखे अहसासु थियो ऐं मूं पंहिंजो उनखे चेक ॾिनो 3 लख रुपयनि जो। ऐं जॾहिं मूंखे पैसनि जी ज़रूरत पई आहे त सारंग पैसनि ॾियण खां नाबरी वारे बीठो आहे। मां सम्झां थो त हुनजे मथां अॻु में ई कर्ज़ु हुयो, पर तो हुनखे अॻु में चेक छो ॾिनो? तो मूंसां ॻाल्हि छो न कई? भाउ आज़म मूंखे सभु यादि आहे। अरमान मूंखे इन शइ जो आहे त हुन मुंहिंजो फ़ोन नंबर ई ब्लैक लिस्ट ते करे छॾियो आहे। आदिल जेकॾहिं न हुनखे वधीक पैसनि जी ज़रूरत पए हा मां उहे ॾियण लाइ बि हाज़िर हुउसि, पर हुन दोस्ती खे दोस्ती करे नाहे ॾिठो। यार मां त पंहिंजी दोस्ती नथो विसारे सघां, छो त असां टिनी गॾिजी नंढपण गुज़ारी आहे ऐं हिनमहिल ताईं सुठा दोस्त रहिया आहियूं। पर अरमान सिर्फ़ु इन जो आहे त हिन सिर्फ़ु असांखे पैसनि जी ख़ातिर मुंहुं मोड़ियो आहे। वॾो अफ़सोस। ठीकु आहे, तूं परेशान न, मां हुनखे पाण सम्झाईंदुसि ऐं मुंहिंजी ॻाल्हि हुनखे दिमाग़ में वेहंदी। अदा मूंखे पैसनि जो अरमान को बि कोन्हे। मां त हिनमहिल बि पैसा ॾियण लाइ तयारु आहियां, वधीक हिन जी हेल्प करण लाइ तयारु आहियां, पर अफ़सोस हिन ॻाल्हि जो आहे त यार हिन असांजी दोस्तीअ जो भरम न रखियो। हिन असांजी नंढपण जी दोस्तीअ खे निभायो ऐं ईअं असांजी दोस्ती धुकारे हली वियो आहे सिर्फ़ु पैसनि जे करे। तुंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधी सारंग ॾांहुं मुंहिंजी बि दिलि टुटी पई आहे, पर यार हिन नंढियुनि नंढियुनि ॻाल्हियुनि ते पंहिंजी दोस्तीअ जा रिश्ता ठुकराईंदासीं त ही दुनिया वारा असांजे मथां खिलंदा। सब्र कर, मां हुन सां ॻाल्हायां थो। ठीकु आहे दा, मां हुन ॾांहुं न नाराज़ थियो आहियां न थींदुसि, पर यार ॾुख दिलि में आहे ज़रूरु। यार दोस्त जो ॾुख दिलि में कढी छॾ, मां तोसां गॾु आहियां, अलाह भलाई कर, परेशान न थी। लखवीर वो तो के तालीम नहीं करे ॾियारी पर तुझी सोच में को फर्क कोन्हे, पर तुझी सोच साॻी लोभ ऐं लालच वारी आहे। बाबा साईं हिन दुनिया में केर बि कंहिंजो न आहे सिवाय पैसे जे। जॾहिं इहे दौलत तव्हां विराए छॾी न बाबा, केर बि ॻोठारो न तव्हांजी इज़त कंदो ऐं न ई वरी तव्हांखे सलाम। पुट असां उन प्यारे पैगंबर जी उम्मत आहियूं जे हमेशह पंहिंजी उम्मत जे लाइ चङो चाहियो ऐं उन्हनि जे लाइ दुआऊं कई। ऐं अॼु जो इंसान रुगो पैसे जे नशे में आहे। पुट आख़िर में इहो पैसो न सदको मिले। बाबा साईं मां ये ग़रीबत वारी ज़िंदगी नथो गुज़ारे सघां। पुट लखीर मूंखे तुंहिंजो अंजाम ॾाढो बुरो थो नज़र अचे। अस्सलामुअलैकुम बादल छाला। वालेकुम अस्सलाम, केड़ा हाल है न? खुशा खैर बार सफा माल के एहसान तो आप क्या खुश आयो? वे तोखे तो खबर है त तू मां हालात नंढेला जा दोस्त आहियो, हुन सां ठही वञ, हुनखे पैसा ॾे। ऐं ॿी ॻाल्हि त तोखे ख़बर आहे मुंहिंजी बि ऐं पंहिंजी बि, जेकॾहिं हुनखे पैसा न ॾिनई त उहो घटि कोन कंदो। ठीक है बादल, वाकई मूंखां ग़लती थी आहे, पर मूंखे अॼु एहसास थियो आहे यार त दोस्त खां वधीक ॿी का मिल्कियत ई न आहे। मां हलार खे पैसा ॾींदुसि। ठीकु आहे। लखमीर सोचण सां कुझु बि न वरंदो। ठीकु आहे चाचा साईं, हाणे सभु कुझु मूंखे ई करिणो पवंदो। ईअं न त बाबा साईं हीअ सॼी मिल्कियत विराए छॾे ऐं पोइ असां पिन था वठूं ॿियनि जे दरनि ते। मां सॼो बंदोबस्तु करे छॾियो आहे, सिर्फ़ु तुंहिंजे हुकुम जी देरि आहे। ठीकु आहे चाचा, तूं भली छा बि कर,
पर मूंखे हीअ मिल्कियत खपे। भाउ, लालच वॾी बुरी शइ आहे। हाणे हिन वक़्तु कुझु अखियुनि में लालच नज़र पई अचे। इहा लालच न, मुंहिंजो हक़ आहे ऐं लखबीर पंहिंजो हक़ वठणु ॼाणींदो आहे। मूंखे त पंहिंजो पुटु लखमीर ग़लति थो सम्झे। ही जेको कुझु मां कयां पियो उन जे लाइ पियो कयां, पर हू मूंखे सही सम्झण लाइ तयार ई न आहे। साईं, तव्हां सब्र कयो। लखमीर पुट खे मां पाणे सम्झाए छॾींदसि। लखमीर जे अंदर में सजावल वारी लालच अची वई आहे। बाबा साईं, मां तव्हांजो ॾोही आहे, मूंखे माफ़ कयो। मुंहिंजे अंदर में लालच अची वई, मां तव्हांखे ग़लति सम्झो। बाबा, मां ई ग़लति हुयुसि, पंहिंजे लखमीर खे माफ़ कयो। मूंखे माफ़ कयो बाबा जानी। पुट, मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे त तोखे अहसासु थी वियो। हाँ सजावल खान, कीअं अॼु यार खे यादि कयो अथई? हिकु क़त्ल कराइणो आहे शेरू। सजावल, जल्द ॿुधाए उहो केरु आहे जेको शेरूअ तां शिकार थींदो? उहो ॿियो केरु न, पर मुंहिंजो वॾो भाउ कमाल खान आहे। ठीकु आहे सजावल, उहो जल्द ई शेरूअ जे हथां मरंदो। शेरू, इहो यादि रखजांइ त मुंहिंजो नालो हिन क़त्ल में न अचे। सजावल, तूं बेफिक्र थी, शेरू यारनि जो यार आहे। शेरू, हिकु दफ़ो रुगो वॾा वॾो मुंहिंजे रस्ते तां हटी वञे, तोखे एतिरो त इनाम ॾींदुसि जो तोखे ॿीहर ॾोह करण जी ज़रूरत न पए। ठीकु आहे सजावल, ठीकु आहे। तयारी कयो त हिकु नए शिकार ते हलणो आहे। जेको हुकुम त जीअं उन्हनि खे पतो पवे त चेरू जे करे रंग में अचे त रंगे छॾे, पर जे करे ढंग में अचे त टंगे छॾे। तुझी एतरी जुरत जो तू हलार के मारण पहुंचाई? अगर तोखे पैसनि जी ज़रूरत हुई तो मुखे चाहिए केर भला 3 लखनि जे करे पंहिंजे दोस्त के माराईंदो? हाँ, यो सच आहे त मां शेरूअ जे हथां हालार के मारण पहुचाया, पर हींअर मूंखे अहसास थियो आहे इन लालच जे करे मुखा मुझे जिगरी दोस्त आदिल भी नाराज है। लखमीर, मुखे माफ कर, मां मना तो मुखा गलती थी आ। हाणे सुठो अथई हितो हलण जी कर, ये न त पहिरियों तोखे मौत ॾियां। हलाणे तूं सजावल खान, केड़ा हाल आहिनि? अली, मां त ठीकु आहियां, पर फसल कीअं थियो आहे? रब पाक जे कर्म सां फसल ॾाढो सुठो थियो आहे। जीअं फसल तयारु थिए अधु मुंहिंजो ताक़त पहुचाए। सजावल खान, हीअ ज़मीन हाणे असांखे कमाल खान लिखी ॾिनी आहे।
असांखे कमाल खान झड़ियो आहे त हीअ ज़मीन तव्हांजी आहे। पंहिंजी इहा बकवास बंदि कर। कमाल खान केरु थींदो आहे? अगरि अनाज न पहुतो त सुठो न थींदी। सिजाल खान असां हारी आहियूं पर कमज़ोर ऐं बुज़दिल न आहियूं। न यर तुंहिंजा नौकर या ग़ुलाम आहियूं। अली इहो तूं न, ये ज़मीन थी ॻाल्हाए जेका तोखे ख़ैरात में मिली आहे। हाणे निकिरण जी कर, ॿीहर हिन ज़मीन ते न अचिजांइ। भोतार साईं, हिन जो को बि ॾोह न आहे। जॾहिं ग़रीब खे खज़ानो ईंदो आहे न, उन जा पर निकिरी ईंदा आहिनि। बगना सुठो इन में ते तूं विच में न ॻाल्हाए। मूंखे सभु ख़बर आहे त तूं छो थो ॻाल्हाईं। इहो मां सभु सम्झां थो। तूं इहो छाजे लाइ थो ॻाल्हाईं? हा साईं, जेको सच चवण वारा न, उनखे तव्हांखे लॻंदी आहे बाहि। हा साईं, हाणे ॾोहारी बि सच था ॻाल्हाइनि। अड़े ॾींहं घणा थिया थी जेल मां आज़ादु थिए हलियो हाणे मूंखे सच चवण। सच बि न ॻाल्हायां त वञा काॾे, लॻई थी बाहि। अली तो कारे नांग सां दुश्मनी कई आहे ऐं कारे नांग जो अंजाम सिर्फ़ मौत आहे, मौत। नाहे उहा मुंहिंजी बाटरी ऐं उहा कारी आहे ऐं कारी ऐं कारे खे ज़िंदा रहण जो हक़ नाहे। इहे ठगियूं, इहे फ्रॉड कमाल खान जे ॻोठ में न थिया आहिनि, न वरी थींदा ई। मां पंहिंजी भेण जो पलांद लक्ष्मी खे मारे पूरो करण थो चाहियां, पर शमू एतिरो किरियल नाहे जो कंहिं शहीद जे घर चोरी करे ऐं कंहिं यतीम जो हक़ खाए। तूं 1000 चोरियूं चवंदे 1000 चोरियूं कंदासीं।